विषकारी सर्प पळयल्यार भिवन धांवच्या नागरिकांक सर्पाल दात कशे उरतात, सर्प कशे चाबता, विष खंयच्यान येता असे प्रश्न मनात उरतात. ह्या सगळ्या प्रश्नाक सरपडचे प्राणीप्रेमी प्रशांत हेमी उत्तर दिले. शिरशी तालुक्याच्या येसळे लागीं रस्त्यार मरण पाविल्लो सरप घेवन सर्पाले दात, विष हेचे बद्दल प्रशांत हेमी सार्वजनिकांक माहिती दिली. ಇದಕ್ಕೆ ಈ ಥರ ಕವರ್ ಇರುತ್ತೆ. ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಹಲ್ಲು ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ, ಈಗ ನಾನು ನಿಮಗೆ ಹಲ್ಲು ತೋರಿಸ್ತೀನಿ ನೋಡಿ. ಇದು ಹಲ್ಲು, ಇದು ಹಿಂಗೆ ಓಪನ್ ಆಯ್ತು ಅಂದರೆ ಈಗ ಫ್ರೆಶ್ ಸತ್ತಿದ್ರಿಂದ ಈಗ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಇದು ಪಾಯ್ಸನ್ ಬರ್ತಾ ಇದೆ ಇದರಲ್ಲಿ. ಇದರದ್ದು ಪಾಯ್ಸನ್ ಪಟ್ಲೆ ಇಲ್ಲೇ ಇರುತ್ತದೆ. ಪಾಯ್ಸನ್ ಪಟ್ಲೆ ಇಲ್ಲಿಂದ ಅದು ಪ್ರೆಷರ್ ಹಾಕಿ ಕಚ್ಚಿದ ತಕ್ಷಣ ನೋಡಿ, ಆ ಕಡೆ ತೋರಿಸ್ತೀನಿ. ಹಲ್ಲು ಇಷ್ಟೇ ಸಣ್ಣ ಇರುತ್ತೆ, ಆದರೆ ಭಾಳ ಶಾರ್ಪ್ ಇರ್ತದೆ. ಇಷ್ಟೇ ಡೀಪ್ ಹೋದ್ರೆ ಸಾಕಾಗುತ್ತೆ, ಭಾಳ ಡೀಪ್ ಹೋಗೋದಿಲ್ಲ ಇದ್ರ ಹಲ್ಲು, ಇಷ್ಟೇ ಡೀಪ್. ಏನು ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ ಮನುಷ್ಯನ ಬಾಡಿ ಒಳಗೆ ಹೋಗ್ತದೆ ನೋಡಿ. ಇಷ್ಟು ಇದು ಹಲ್ಲು. ಈ ಹಲ್ಲು ಯಾವ ಥರ ಇರ್ತದೆ ಅಂದರೆ, ಈಗ ನಮಗೆ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಆರಾಮಿಲ್ಲದಾಗ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಕೊಟ್ಟಾಗ ಹೆಂಗೆ ಇರ್ತದಲ್ಲ, ಆ ಥರ ಇದು ಅಂದರೆ ಪೊಳ್ಳೆ ಇರ್ತದೆ, ಅದು ಹಾರ್ಡ್ ಇರ್ತದೆ. ಈಗ ಅದು ಕಾಮನ್ ಇದ್ದಾಗ ಈ ಥರ ಮುಚ್ಕೊಂಡಿರ್ತದೆ. ಇದು ಮುಚ್ಕೊಂಡಿದ್ರಷ್ಟೇ ಅದರದ್ದು ವಿಷ ಸೋರುವುದಿಲ್ಲ. ಇದು ಹಿಂಗೆ ಕಚ್ಚಿದಾಗ ಏನಾಗ್ತದೆ ಅಂದರೆ, ಮನುಷ್ಯನ ಬಾಡಿ ಹಿಂಗೆ ತಾಗ್ತಂದಾಗ ಹಿಂಗೆ ಓಪನ್ ಆಗ್ತದೆ. ಓಪನ್ ಆದ ತಕ್ಷಣ ಹೇಳಿ ಒಂದು ಡ್ರಾಪ್ ವಿಷ ಬಿದ್ದೇ ಬೀಳ್ತದೆ. ಈ ಥರ ಎರಡು ಹಲ್ಲುಗಳು ಇರ್ತವೆ. रस्त्या बाजून पार्क केल्ल्या कारीक अकस्मात उजो लागलो आणि कार जळली. ही घटना कारवार शहराच्या पिकळे रस्त्यार ब्रेस्तार दनपारा घडली. गोवा राज्याची नोंदणूक संख्या आशिल्ली कार पिकळे रस्त्या बाजून पार्क केल्ली आशिल्ली, पण कारीच्यान अचानक धुकोट येवं लागलो आणि पळयता पळयता कारीक उजो लागलो. कारीची बॅटरी शॉर्ट सर्किट जावन उजो लागील उरूंक शक्य आसा असो अंदाज केला. कारीक उजो लागील पळयले स्थानिकान उजो निवेचे प्रयत्न केले, जाल्यार उजो निवोवंक शक्य जालें ना. जाग्यार अग्निशामक दळ येवन उजो निवेले. तोपर्यंत कार 50% जळिली. जळील कार हॉटेल उद्योगी भास्कर नायक हेमगेली अशी कळून येयला. लकड़ी ये नहीं रहे, लोखंड का कुछ रॉड वॉड नहीं है। हाँ, वो हाथ नहीं पकड़ सकते ना, इधर ना जल्दी इससे ओपन हो जाएगा। इधर इस साइड से, इससे नहीं होगा रे। Senang. बोनेट लाव के
ಎಷ್ಟು ಬಂದ ಈಗ ಬಂದು ನಾವು ಪೀಡಿಯೋ ಮಾಡೋದು कारवार न्यूज खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूज खातीर बेल आयकॉन प्रेस करा.